देखो। नमस्कार मित्रों, ज्ञान भजन संगीत चैनल में आपका अभिनंदन, स्वागत, सुस्वागतम, राम राम, आदाब, सत श्री अकाल। मैं आपने आज एक बात सुनाऊं, कोई गलती होवे तो माफ करनी। ऐड़ी बातां ही काम आवे, क्योंकि आजकल रो माहौल देखां, मिनखां रा घर घणा बीखरे। दो दो टाबरां री मावां जाती रे, लारे बच्चां रो होच करे नी। और एक अपणा एड़ो भारत रो कानून है कि और जातियों रिश्तो होण लाग गयो, तो पछे जातियां बणाई क्यों है? राजा महाराजा री टेम में सतयुग, त्रेता युग में आपा आप री जाति हूँ क्यों विवाह करता? आ एक समाज की कुरीति है और कानून तो आपे भाई पड़प नी सकां। अभी भारत रो संविधान है, मगर थोड़ो बहुत अपणी एक मारवाड़ी भाषा में कहावत है कि न्याति मारणा और न्याति तिरणा। अपणी अपणी बिरादरी है, वो सब हूँ मोटी है। अपणो समाज है, समाज एक गंगा की लहर है। तो जितना भी भायां ने कहां कि थोड़ो बहुत समाज रो ध्यान राखो और ए जो नावा भागो करे वाने ही कहां थोड़ो निंगे राखो। तो एक कोई भाई हो, उणने एक लड़की और लड़की रे नानी थकी री माँ जाती री तो बापड़े बाप पाळ पोस और मोटी करी। मोटी करी तो मूंडे लगायोड़ी हली, तो थोड़ी तो बाप ने घणो बेटी रो लाड नी राखणो। सम थोड़ो ज्यूं मीठो। कोई भी चीज रो घणो प्रेम भी मोळो होया करे। मोटा डोळा फूटणगा और घणा हेत होवे नी, वे कई टूटण रा होवे। तो उणने लाडकी राखी, चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए, चाहे बेटी कितनी प्यारी हो, घर घर पे घुमाना ना चाहिए। तो 20-22 बर री होई और उणो ब्याव करियो। ब्याव करियो तो वा ठेठ हुई, एड़ी संगत में पड़गी, फिरणी हरू होगी, अठी हूँ अठी, अठी हूँ अठी, बाप रो ही कहणो माने नी, अड़ोसी पड़ोसी रो माने नी, एक तरह री गलत लाइन में पड़गी। तो उणने परणाय मेली घरे, तो उण कई करियो, महीने भर रही और महीने रे मांय कह्यो, ओ आदमी तो आपां ने पसंद नहीं है। शाम री टाइम कई करियो है, खाणे रे मांय जहर मिलायो और भाई राम रा तो पैकड़ बोल गया, मार काढ्यो। अब मारियो तो 12 दिन काठी बीड़ी उठे रही हारिया रे घरे और 13वें दिन पाछी आयगी। पाछी आई तो इतो ठा नी पड़्यो, भाई राम जी री कुदरत है, उणो बहम किणी करियो नी। और यूं करते करते महीनो 2 महीना आया और उणने बाप भळे कठी रिश्तो करियो। रिश्तो करियो तो लेवण ने आयो तो उण आदमी ने उण छोरी कह्यो, पिताजी, वो मने पसंद नहीं है, इणने मैं रूंला नी, मेलो भले ही। 2 महीना मने पाछो आणो पड़्यो। बाप कह्यो, बेटा, बेटी रोटी मने हाथ को मेल दीवी। अब मेली तो उण कई करियो, महीनो 2 महीना रही और पहले री जमाने रे मांय लोग तालाबां हूँ पाणी लावता या बेरां हूँ लावता, तो बेरां रे मांय कीकर होतो, बरत होती, मोटा भूण होता और लारे मोटी चरस होतो, चरस। तो या तो ऊँटां हूँ पाणी खेंचता या पछे 8-10 जणा मिल पाणी खेंचता। तो मिनख पाणी बेरे मूं खेंचता तो वा थोड़ो चरस छोटो होतो और ऊँटां हूँ बळदां हूँ होती, वा मोटी होती, उणमें 7-8 घड़ा पाणी आवतो। अब एक दिन गई, उण कह्यो, 2 महीना हो गया, भाई राम ने तो हरिद्वार मेलणो है। और गी जको बेरे रे माथे जान कह्यो, बेरो ऊंडो कितो थे देखो तो, कहो, वही लाई देखण लागो, उण टेम लारूं झाल टांग ठोक्यो जको अबंदा हो बेरे रे में। अब पटकते कोई गांव रे अठी अठी मिनखां देख लियो, मिनख होया भेळा और हेट पेट होई और उणने भायां कह्यो, एड़ी मारे चाहिए नी, दूध रे भेळी मारो, आगी पाछी। अब आगी पाछी, पाछी आई तो उणी गांव रे मांय ठा पड़ गयो के आ तो बड़ी बदमाश छोरी है। अब कोई हाथ नी घाले एड़ी ने, कुण घाले मिनख मारने, मिनख मारो तो मिनख मुंडो ही नी देखे। और जो एक भो रा दो भो करे वा कोई स्त्री नहीं है। कहणे रो मतलब एक भो रा दो भो कीकर है के परणायोड़ी पतायोड़ी होवे और आगले ने छोड़ ने दूजे रे जावे, उणने हमेशा ध्यान राखजो, भगवान रे घर में जगह नहीं है। जीव राजी भले ही करो, जो सच्चे मन ऊं नारी आपरे पति री सेवा करे, उणने देवता ही दो नी करे। और एड़ा धंधा करे नी, वे हमेशा वे कदी जिंदगी में सुख नी पावेला, आप मान के चलणा, दो ही दिन राजी भले ही रहो। अब उणने कोई हाथ ही नी घाले, तो बाप रे मोटो बोझ कांई होवे कि लड़की रो होवे, जवान बेटी घर में होवे, जणा मायत ने नींद नी आवे। यूं करता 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 उणी गांव में एक कोई भाई राम आयो, तो वो ही लिया दिया पे उण आयो और आसाम रो कठी पड़ोस में रह्यो। तो आगे मिनख पैदल चलता और कोई मिनख बैन घर में आवतो उणी बड़ी कदर करता। आजकल तो एड़ो जमानो, कोई ऐंदो मिनख आए तो कई चोर है, के सीधी बात आ हो, अरे चोर आ गयो, चोर आ गयो। पहले ऐसा जमाना नहीं हो। अब वो रात रह्यो तो उण गांव रे मांय कोई चलतो आदमी हो, उणने कह्यो, भाई म्हारी ब्याव करणो। तो उण चौधरी कह्यो, भाई अठे म्हारे कने एक पड़ोस में टाबरियो तो बैठो है, पण थे भाई किता हो? इण कह्यो, भाई मैं तो एक ही हूँ। तो वो थारे काम रो कोनी। क्यों के घणो घणो इणने थूं लेगो तो महीनो जी या 2 महीना जी, आ दोयां ने तो भाई मार ना आई रही है। और तीजो नंबर थूं ला, इण कर कंवारो ही ठीक है। इण कह्यो, म्हारे तो एड़ी चाहिए। अब सुबह गया उण डोकरे हूँ बात करी, टाबरियो मने दो रो। डोकरे कह्यो, मैं तो राजी राजी दे देऊँ। उण कह्यो, ठीक। अब गांव रा मिनख भेळा आया, भेळा आया जणा उण आदमी कह्यो, भाई मैं ई छोरी तो मने पसंद, ले जाऊँ, मगर म्हारे तीन चीज चाहिए, तीन चीज मैं दहेज में मांगूं जकी मने देणी पड़ी। तो कह्यो, बोल। तो एक तो मने घरटी चाहिए, एक मने कूकड़ो चाहिए, एक मने कांसी री थाली चाहिए और एक मने गद्दी चाहिए, बाकी म्हारे घणो धन नी चाहिए। वां कह्यो ठीक। गया अठी अठी लाया, बछेरी लाया बढ़िया, घरटी घर में ही, एक थाली, एक कूकड़ो दे दिया। अब वो उठूं रवाना होयो सुबह बेगो, तो पहली पाळा बहता मिनख पैदल चलता और उण कांई करियो, घरटी रा पुड़िया बांधिया गद्दी रे माथे, उणने ऊपर थाली बांधी है और उणने ऊपर कूकड़े बांध दियो है और उठूं रवाने हो गयो। अब रवाने हो तो लारे बा बाई पे, बाई रे ओढ़नो जको कमर रे बांध्योड़ो, तो उणने तो कांई हंको नी, करी कांई। वो कहे कि नुगरो पूत कपूत कुली ने काट लगावे, नुगरी नार कुनार पति सूं कळे मचावे, नुगरी धेन कुधेन भिड़के नैनण तोड़ावे, नुगरो बैंत कुबैंत हाळिये हीत मचावे। बैताल नाग न छेड़िए पूंछ पटक पाछा फिरे, बेताल कहे सुणो विक्रम इतरा काम मूर्ख करे। तो नारी रा लक्षण होया करे। जो गुणवान स्त्री है, वा पीर ने तारे, सासरो तारे और अड़ोस पड़ोस नी तारे, वा स्त्री है। स्त्री तो उणी ज बोले, लेन तिरे वो स्त्री है। अब आगे गया है तो उणने कमर रे ओढ़नो बांधेड़ो और लारे बे तो देखे कांई है इनो, कोई खिलौनो ही हमझे उण आदमी ने। अब यूं करता करता वा घरटी है जो उण पुड़िया डोला चढ़ा तो बाती बाजे खट पट, खट पट, खट पट, कांई बहते बहते कह्यो, हुण ए घरटी, मैं तने एक बात बताऊं सही। नहीं, पहली बात थाली बाजे, घरटी रे माथे पछड़ीजे। तो टक टक बाजे ने उण कह्यो, हुण थाली, म्हारो दुखे माथो। हमके बाजी है, हमके बाजी, तो बस म्हारे जेड़ो मिनख भूंडो नहीं है। तो थाली हमझे थोड़ी। अब बाजते बाजते नी रही, उण टेम रे म्यान मूं तलवार काढ़ और थाली रे माथे ठोकी, चार पांच टुकड़ा कर दिया। लुगाई देख्यो अरे केड़ो गेलो आदमी है, थाली भांग दी, हमझे थोड़ी। और आदमी तो बैठो बदमाश है, उणने थोड़ो हंको पड़्यो, कमर हूँ बांध ओढ़ने ने खोल और यूं ओढ़नियो माथे रे ऊपर लियो। उण कह्यो, ठीक। तो देखो, मनुष्य ने समझावण रो भी एक तरीको होया करे। अब यूं करो ने पुड़िया ने डोला चढ़िया घरटी आळा ने और वे इण गद्दी ने टोळिये रवाने होइए। तो बहते बहते पुड़िया आपस में भचड़ीजे और वे बाजे फटाफट, फटाफट। इण कह्यो, हुण रे पुड़िया घरटी आळा, थाली रो थे इल्जाम देख्यो कोनी, हमके नंबर थारो है। म्हारे ज्यूं मने कही है कि खड़के री चिबक है, बाज्यो नी और थारी मौत आई नी। लुगाई विचार करो, बेटो म्हारो घरटी भांग ही, बाकी कांई कोनी, हमें आ घरटी तो बाजे बिना रहे नी। अने आपां पीछे बोलां तो बेटो तलवार नागी केड़ी बठी ठोक ही दे, जंगल रे मां आपणो धणी कोई कोनी। उण टाइम रे मां तो रोक गद्दी ने और वे पुड़िया मेल नीचा ले तलवार इत्ता इत्ता टुकड़ा कर दिया। उण लारे कांई करियो, बाई बहती बहती ओढ़ने ने खांचे जो नाक रे माथे आयो। इण कह्यो ठीक, थोड़ो बेटो हंको पड़्यो तो है। अब आगे गयो है, आगे गया है तो अब लारे रह्यो कांई, थाली भांग दी, घरटी भांग दी, अब एक कूकड़ो और एक वा गद्दी रह्या। अब हम कोई ओडा रा डेरा आवे तो पहली कांई है, हर मिनख गदो राखतो, जकां रे मोटा मोटा बकरियां होती, लरड़ा होता, घोना होता, एवड़ होता, जका ने के वाने हाथे गधा बेता, क्यों माथे सामान लादनो पड़तो। और पुरानी टेम रे मां पानी नहीं होतो तो गधा रे माथे जंतरो केवे उणने, पानी लावता, गधा हूँ खेती करता। आ बात नहीं कि हर घर में गधा होता, साधन होई। हम अब गधा आवे और एड़े बैठे बैठे उण गधी ने कह्यो, हुण भाई, तू म्हारे धर्म री बहन है, देख, हम ये थारा भाई सैण आवे, एन थे थोड़ो बहुत बुंबाड़ो कर दियो तो म्हारो दिमाग खराब है, बस थने ध्यान ही है। इण लुगाई विचार करो बेटो, गधी तो आप कहीं गधा ने देख तो आपरी जाति बताई, है तो मार दे जके में फर्क तो नहीं। अब वे नेड़ा आया है, वे गधी बुंबाड़ कियो, इण कह्यो, मैं तने पालूं नी, तो इण गधे री कम कम 5-10 मिनट रो एडवर्टाइज होवे, उण टेम रे माथे तलवार ही ठोकी जो गधी रो माथो तोड़ और मुर्गे ने खुए रे माथे ले और रवाने होयो। उण टेम रे माथे लुगाई ओढ़नो खेंच्यो है तो एकदम पगां रे नीचे दबे, हाथ घूंघटे। ओ घरे गयो, घरे गयो तो उण लुगाई ने डर लागे, उण तलवार रो बेटो म्हारो कूकड़ो मरियो तो नंबर आपाणो है, मैं करणो काई रह्यो। इण काई करियो कि घरे गयो तो इण तो चुपचाप जाए, पहली काई है घरेलू, अपणे घर में घट्टी होती, घट्टी फेर बढ़िया रोटियां बणाए और घूंघटो कर चुपचाप सब्जी बणाए, उणे धके मेल दी। अब रात रा हुई गया। अब रात रा हूता तो कुकड़िए ने काई करियो, माचे रे पगे रे बांध दियो और होती बेला के, हुण भाई, थू म्हारे धर्म रो भाई है, एक मने नींद आया करे सुबह 4 बजे पछे, और थू जे बोल गयो तो पछे आपणे ठहला नी, पहली मैं तने हमजाऊं। इण विचार करियो लुगाई, बेटो म्हारो कूकड़ो तो प्रभात रे टाइम रे मांय बोली, और बोली जने ओ बेटो मार तो दई जके में फर्क ही, कूकड़ो तो मरिया ही नी रे। अब अठीने आज भी देखो, कूकड़ो बोले, बिल्कुल टाइम बोले। तो पहले री टाइम में आ एक घड़ी ही, सुबह री टेम रे मांय मुर्गो बोलतो जना कहता कि हाँ, परभात टाणो हो गयो। क्यों पहला ए साधन नहीं आ घड़ियां बीजी। अब वो सुबह री टेम होयो, अठीने इण कूकड़े कियो को को, इण कह्यो रे मैं तने पालूं, तो कूकड़ो ही कम कम 5 मिनट बोलिया करे, उण टेम रे माथे तलवार तो हिलाणे ही ठोकी जो कूकड़ी रो माथो तोड़ दियो। इण लुगाई विचार करियो, बेटो होळा नहीं नंबर आपाणो, अब कोई न कोई आपे आखर काढ़ियो नी, इण माथो तोड़ियो नी। अब इणो डरे हा निकले, इण कह्यो डरे क्यों है, डरने की जरूरत नहीं है। म्हारी जके दिन थे कहणो नी मान्यो, बिण दिन इल्जाम थारो ही आगे होला। और ए म्हारा घणकरा हाथ है जेल में ही कट्या है, तो मने कोई डर तो बतावणो ही नी। पण एक बात ध्यान राखी, म्हारे कोई मन पसंद आवे रो आदमी, तो उणे रोटी जिमावणी हो जना मैं जे अगर डावी मूछ माथे हाथ दूं के इने भाई आज जिमाई तो बढ़िया तो फाफड़ा तलवा और घी दो सब्जी। एन जो मैं जीवणी मूछ माथे हाथ दूं के आने आज थोड़ो रोटी जिमाई जो तो हात दिन रा ठाडा टुकड़ा और खाटी छाछ, इणूं बत्तो लाई तो थने ध्यान ही है, तलवार म्यान में घातोड़ी कोई। इण कह्यो बापूड़ा, आ तलवार आगी राख, थू कही ज्यूं करूं। इयां करता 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 महीनो निकलियो, 2 महीना निकलिया, 3 महीना निकलिया, 4 महीना, 6 महीना निकल गया। और उण छोरी रे बाप देखे रे बेटी, छोरी पाछी नी आई, बात काई है? इण कह्यो, हालो आप बेटी को मिल आवां। अब करते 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 उणो बाप आयो लारे, आयो तो वा घूंघटो काढोड़ो हाथ पीरो और डोकरा रे हामी आंगळी हिलावे कि म्हारा नेड़ा मती आयो, ठालो भूलो करने बैठो। अगर मैं इने पूछे बिना हाथ फेरा लियो तो थारो और म्हारो दोनों री माथो तोड़ देला। अगर वो इजाजत देई तो हाथ फेरा। डोकरा के बड़े आगी जमी तो है, आपणे हाथ नी फेरियो, उणूं की कोई। अब इण बैठे बैठे भाई राम जीवणी मूछ बता दियो, थोड़ो के थारे बाप ने रोटी वोटी कई जिमाव। इण बैठा हात दिन रा टुकड़ा और ठाडी छाछ ला डोकरे दी, तो डोकरे रे मुंडे रे मांय दांत नी। इण कह्यो बड़े आगी आपणे टुकड़ा ही अमी मरते की कोनी, पण आ तो घर तो मांडियो। इण दोरो होरा ही मोगरी ऊं कूट वे टुकड़ा दावजी ऊं ढाळिया। इण कह्यो पावणा हमें होरा बयो, मैं जाऊं। के नहीं, यूं कीकर जाओ? थे म्हारे होरो जियो आज आया हो, अठे गांव में हेलो करां, बढ़िया सभा करां, 2 दिन हथाई करां, यूं थोड़ी जाओ। अब अठे मेहमान ने हेलो करियो और हेलो करने डावी मूछ माथे हाथ फेरियो के थोड़ो आज खाणो वाणो बणाओ, थारे बाप ने होरा जिमाई। उण टेम बढ़िया तलवा फाफड़ा और दो दो सब्जियां थाळ मेल्यो है। डोकरे कह्यो रे बेटो, काले तो हात दिन रा टुकड़ा, आज आ रोटी, बात काई है? ओ जीम जूठ और भाई बारे निकलियो तो आ डोकरे कह्यो, बेटा यूं कीकर? के काका, आदमी बड़ो कुड़बेड़ो है। मैं इन्ने जे थोड़ो घणो जे कहणे में फर्क रह गयो, थारो ने म्हारो दोयां री माथो तोड़ देला। तो देखो, वो भाई उणे माथे बांधे जड़ो हो, जणे घर में उणे पार कियो, उणे टाबर टिंगर होया, खादा पिया, राज किया। और भायां बात पसंद आई होवे तो लाइक करना, सब्सक्राइब करना, कमेंट करना, और कोई गलती होवे, बंद कर, गलती होवे धनिया, गलती होवे तो माफ करना। और देखो, थोड़ी आपरे पतियां री सेवा करो, घर ने घर हमजणो मिनख ने।